आज मैं हर आप मन बर लेके आए हों साउथ इंडियन के बहुत ही ज़्यादा फेमस डिश लेमन राइस के रेसिपी, जो कि बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे। अउ स्वादिष्ट के साथ साथ ये चावल के ये खासियत हे संगवारी हो कि ये हर पुलाव अउ बिरयानी के तरह घंटों घंटा के समय नइ ले, बस 5 मिनट में बन के तैयार हो जाथे। त जब भी आप मन ला परिवार वाला या फिर कोई पहुना मन ला कुछ नया खवाए के मन करही, त आप मन ये चावल ला बना के खवा सकत हव, सब ला बहुत पसंद आही। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता की रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हवव, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलहू। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त लेमन राइस बनाए बर देख लेथन हमन ला का का चीज़ के जरूरत होही। त इहाँ मैं हर ले हूँ ये आधा कटोरी बासमती चावल। वैसे तो लेमन राइस म फ्लेवर वाला, मतलब कि सुगंधित वाला चावल यूज नइ होय संगवारी हो, त एकर जगह आप मन कोशिश करहू छोटे दाना वाला चावल लेहे के, जैसे सोना मसूरी, कोलम, अउ भी बहुत सारा छोटे दाना वाला चावल आथे, जेमा सुगंध नइ रहे संगवारी हो। अउ यदि आप मन करा छोटे दाना वाला चावल नइ होही, त आप मन एमा अपन पसंद से कोई भी चावल ले सकत हव, जैसे मैं हर एमा बासमती चावल लेहे हव। एकरे साथ में तड़का बर हमन ला चाहिए होही ये थोड़े से सरसों के दाना, साथ में ये थोड़े से चना के दाल, एकरे साथ ये थोड़े से उड़द दाल। अगर आप मन करा साबुत उड़द दाल होही, त आप मन ओला भी ले सकत हव। साथ में ले हव ये थोड़े से कड़ी पत्ता, एकर ले लेमन राइस में काफ़ी अच्छा स्वाद आथे। एकरे साथ में थोड़े से मूंगफली के दाना, थोड़े से काजू, तीन सूखा लाल मिर्च, दो हरी मिर्च के टुकड़ा, एकरे साथ में 1 छोटे चम्मच हींग। हींग एमा कम्प्लीटली ऑप्शनल हे संगवारी हो, त अगर आप मन ला खाना में हींग पसंद नइ होही, त आप मन एला छोड़ सकत हव। अउ एकरे साथ में खटास बर मैं हर इहाँ ले हव एक नींबू। त लेमन राइस बर हमन ला बस अतके ही चीज़ के जरूरत होही। त अब हमन लेमन राइस बनाए के प्रोसेस स्टार्ट करथन। त ओकर बर सबले पहिली हमन कढ़ाई में 1 बड़ी चम्मच तेल डाल के ओला बढ़िया से गरम कर लेबो। अउ जब तेल ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा डालबो सरसों के दाना ला, अउ एला बढ़िया से फूटे देबो। त जब सरसों ह बढ़िया से फूट लिही, ओकर बाद हमन एमा डालबो चना दाल अउ उड़द दाल ला। एकरे साथ में ये हरा अउ लाल मिर्च, ये मूंगफली के दाना, काजू, साथ में हींग, अउ ये अब लास्ट म कड़ी पत्ता ला डाल के सब ला हल्का भूंज लेबो। त जब सब चीज ह हल्का से भुंजा लिही, ओकर बाद हमन गैस के आंच ला कम कर देबो। अउ अब हमन एमा डालबो ये आधा छोटे चम्मच ले भी थोड़े से कम हल्दी। जैसे नींबू के कलर होथे ना, बिल्कुल वैसे ही हमन ला लेमन राइस के कलर ला रखना हे। त जब तेल ह हल्का से ठंडा हो जाही, ओकर बाद ही हमन ला एमा हल्दी डालना हे संगवारी हो। काबर कि कई बार ज़्यादा आंच म हल्दी डाले ले हल्दी जो है वो जल जाथे, त ये बात के आप मन ला खास ध्यान रखना हे। एकरे साथ में ये स्वाद अनुसार नमक, अउ अब लास्ट में हमन एमा डालबो नींबू के रस। लेमन राइस में नींबू के सबले अहम रोल होथे संगवारी हो, अउ एकरे से ही एकर नाम जो है वो लेमन राइस पड़े हे, मतलब नींबू वाला चावल। त नींबू ला बढ़िया से निचोड़े के बाद अब हमन एमा डालबो ये पके हुए चावल ला। त जब भी आप मन चावल ला पकाहू ना, तो ओला इसे टाइप से बढ़िया खिले खिले पकाहू संगवारी हो। एकर ले लेमन राइस ह देखे म अच्छा तो लगथे भी, साथ म खाए म भी बढ़िया लगथे। त एला इसे टाइप से हल्का हाथ ले बढ़िया से मिक्स करे के बाद अब हमन एला मीडियम आंच म 1 मिनट बर अउ पके देबो। त आप मन ये रेसिपी ला जरूर ट्राई करके देखो संगवारी हो, बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे ये हर, अउ बस 5 मिनट म बन के तैयार हो जाथे। त आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर लेमन राइस पक के तैयार हे। त ये स्टेज म हमन गैस ला बंद कर देबो अउ एला गरमा गरम प्लेट म परोसबो। त आप मन देख सकत हव, हमर लेमन राइस ह कतका खिले खिले बन के तैयार हो हे। त त जब आप मन मोर एक एक टिप्स ला फॉलो करहू ना, त मैं हर 100% कहत हों संगवारी हो, आप मन भी एकदम रेस्टोरेंट के जैसे लेमन राइस घर म आसान तरीके से बना सकत हव। अउ अगर आप मन ला एकर से रिलेटेड अउ भी रेसिपीज देखना होही, त मोर चैनल म काफ़ी सारा डिश अपलोड हे, आप मन जरूर जाके देखो। त ये लो संगवारी हो, हमर गर्मा गर्म खिले खिले साउथ इंडियन लेमन राइस बन के तैयार हे। त कोन कोन ला एला देख के खाए के मन होत हे, आप मन कमेंट बॉक्स में जरूर बताहू। त आप मन एला रसम या फिर कोई भी चटनी के साथ में खा सकत हो संगवारी हो। त बनाओ फिर आप मन भी ये स्वादिष्ट से लेमन राइस ला, अउ बना के अपन अनुभव ला मोर संग शेयर करो। आशा करथों आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहो, साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहो, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहले पहुंच सके। जय जोहार संगवारी हो।